भोजपुरिया समाज के प्रणाम। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। राजेपुर ओपी क्षेत्र के सरैया पंचायत के बल्थी गौसी गांव निवासी राजमिस्त्री 30 वर्षीय मंतोष पासवान मर गईलन। उ स्वर्गीय जलेश्वर पासवान के बेटा रहस। मुखिया सरोज पासवान कहले कि शुक्रवार के रात में भोजन कइला के बाद उ अपना मेहरारू से मोबाइल पर बात कइलस। ओकरा बाद सुत गइलन। शनिचर के सवेरे उनका के मरल पावल गइल। मंतोष का एगो बेटा आ 2 गो बेटी बाड़ी सन। एतवार के उनकर लाश घरे आइल। लाश आवते घर में हरना चिकार मच गइल। मंतोष का मुआला से मेहरारू के मांग सुन भइल आ लइकन के माथा से उठ गइल बाप के साया। मुखिया सरोज पासवान अंतिम संस्कार खातिर कबीर अंत्येष्टि योजना से 3000 रुपया अनुदान दिहलन। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।